आगे आगे हरेली तिहार, चारों मुड़ा होगे उजियार। आगे आगे हरेली तिहार, चारों मुड़ा होगे उजियार। संगी जुर मिल मनाबो हरेली तिहार। हाँ, हाँ, जुर मिल मनाबो हरेली तिहार। आगे आगे हरेली तिहार, चारों मुड़ा होगे उजियार। आगे आगे हरेली तिहार, चारों मुड़ा होगे उजियार। संगी जुर मिल मनाबो हरेली तिहार। हाँ, हाँ, जुर मिल मनाबो हरेली तिहार। छत्तीसगढ़ के पहिली तिहार, जेला किसान मनाथे जी, जेला किसान मनाथे भैया, जेला किसान मनाथे जी। जुड़ा नांगर ला सुघर धोके, चिला रोटी चघाथे जी, चिला रोटी चघाथे भैया, चिला रोटी चघाथे जी। चिरई चिरगुन करे गोहार, अइसे लागे आगे बहार। चिरई चिरगुन करे गोहार, अइसे लागे आगे बहार। संगी जुर मिल मनाबो हरेली तिहार। हाँ, हाँ, जुर मिल मनाबो हरेली तिहार। तो संगवारी हो, हमर हरेली तिहार आने वाला हे, परन दिन हरे हमर हरेली तिहार। तो 28 तारीख के हे संगवारी हो हमर हरेली तिहार हा। त आप सब्बो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ मैं अभी जेन गाना गाए हवं ना, ते गाना ला अगर आप मन नइ सुने होहू तो डिस्क्रिप्शन में ओकर लिंक ला मैं दे दुहूँ, तो आप मन जरूर सुन लूहू। ए गाना के जो रचयिता हे, ओ हे हमर सिया के राम मानस परिवार के गायक भैया चोवा भैया जी हे। अउ एकर एडिटिंग जो करे हे, वो करे हे वासु भैया, अउ साथ साथ हमर छोटू भैया भी करे हे, अउ साथ साथ पूरा टीम वर्क करे हन संगवारी हो। हमन पूरा सिया के राम मानस परिवार जतना भी हन, ओ मन हा तो डिस्क्रिप्शन में जाके जरूर सुन लूहू, ओकर लिंक मैं हा दे दुहूँ। तो आप सब्बो झन ला एक बार अउ हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरेली के गाड़ा गाड़ा झारा झारा बधाई हे संगवारी हो। अउ सब अच्छा से रहू, मस्त से रहू, रच रच गेड़ी ला चढ़हू।